राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला सूती कपड़ा री अपने घर में टाबरिया वास्ते ड्रेस बनाने तरीको। तो इन बनावाला पजामो और ऊपर बनावाला टॉपर, टॉपर लगावाला कॉलर। तो वीडियो पूरो देखजो और म्हारे चैनल सब्सक्राइब नी करो तो घंटी वाला बटन दबान चैनल सब्सक्राइब कर दीजो ताकि नया नया वीडियो आप कने पहुंच सके एन आप भी सिलाई सीख सको। पहला तो आपां कपड़ा ने करांला दोलड़ो, दोलड़ो करन पजामा नाप लेवांला ऊबो, एन पछे आपां टॉपर कटिंग करां। तो कपड़ा ने कर दियो चालड़ो, म्हारी लंबाई 36, 36 रे मायने आपां 2 इंच, 1 इंच राखियो पट्टी रो फोल्ड, एन 2 इंच राख दियो अठूं आपां इनो चीन रो फोल्ड। जैसे चौक को निशान लगा लियो 2 इंच, हमें आपां कमर रो नाप लेवणो है। तो कमर 31, अपने लंबाई चौड़ाई जिती आपां वे जितो, मैं छोटा टाबरिया रे हिसाब बता दूं कि छोटी छोरी रे आपां 12-13 साल री छोरी रे आपां किकर बनान तैयार करां घर में एकदम रेडीमेड जड़ी ड्रेस। तो ओ कपड़ो हो चालड़ो, जण फीता नी मैं कर दियो चालड़ो, 31 ही कमर, विन माइन 6 इंच आपां लेला काप, 1, 2, 3, 4, 5, 6, 6 इंच काप लियो, 6 इंच काप माथे अठूं निशान लगाई दा। ओ आएगो अपन चीन रो निशान। हमें अपन लंबाई रो नाप लगावां बिचलो आसन रो, तो वो लगाई दा आपां 13 इंच, 13 इंच लंबाई आसन री घणी है। अठीनू लगाई दा आपां 9 इंच, 9 इंच रे माइन 2 इंच लेला काप। इतो ढीलो ढीलो पजामो वे जण गर्मी रे माइन बढ़िया लागे। इने इन आसन ने आपां मिलाई दा। अगर आपने यूं ही नी समझ में आवे तो आप कमेंट में वीडियो में लिखन बता सको, तो मैं आपने उठूं पाछो बताई दूं। तो ओ आपां ने यूं घेरन लावणो है, थोड़ो आसन रे मायने आपां ने ओ यूं गोलाई में लेवणो है कपड़ो, क्योंकि आपां ने इतो तो चाहिए, एन ओ यूं लेला नी सिलाई, तो आपां ने काई है कि थोड़ो बीच रे मायने खंचीजे कोनी। तो इने आपां कर दा कटिंग। चीन री आपां ने कटिंग नी करनी है, आगे कपड़ा नी, अगर कपड़ो कम वे तो चीन दूजी लगावां तो आपां ने कटिंग करनी है। म्हारे कन कपड़ो बराबर में हो तो मैं आपां चीन री कटिंग नी करूं। आ तो होगी है पजामा री कटिंग। हमें आपां इन्हें दोनों नी अलग अलग कर दां। आप देख सको यूं, ओ हो गयो पजामा री कटिंग। इने अठूं फोल्ड कर देवां, एन इने अठूं फोल्ड कर देवां। पछे आपां बिजली सिलाई लगा, सिलनो ही बताऊंला मैं आपने। थोड़ो थोड़ो टुकड़ो अपन बचे नी, उने अपन काम लेवणो है। ओ इतो पजामा रे मायने बचगो, इन अपन बन जाई बायां, तो इने रख दां साइड में पहला, एन इन कपड़ा बनाई दां आपां टॉपर। तो पहला आपां चोली रो नाप लेला, सीना रो नाप है 28 इंच, एन टॉपर री लंबाई है 13 इंच। तो चोली री लंबाई है 11 इंच, एन सीनो है अपने 30 इंच। 30 इंच रे मायने लेला आपां 7.5 इंच, 7.5 इंच नो चौबल है कपड़ो जण हो गयो 2 इंच का। गोलाई है आपां 6 इंच, 6 इंच रे मायने कंधा री गोलाई काट दां। एनो गळो है जो आपां कॉलर लगावां जण इने अलग करन काटां, ताकि क्यों कॉलर रे मायने धगलो गळो कटिया ही नी करे, लारलो गळो हमूदो ही धगलो गळा री गोलाई लाग्या करे। तो आगला गळा री गोलाई लेवां आपां अठूं 2.5 इंच ले, 2.5 इंच नी लेवां तो आपां छोटा रवे तो 2 इंच ही ले सकां। इन मायने आपां पूरो 2.5 इंच लेवां, एन 3 इंच यूं लेवां। इन मायने लगावां आपां कॉलर। और गोला यूं काटनो है बढ़िया। तो इने टुकड़ा आपां कर दां दो, आगला भाग रा, क्यों का ढोकना की पट्टी लगावां, बटन लगावां बढ़िया, पाछे कॉलर लगावां। इने कर दिया दो टुकड़ा। हमें लारे बच्यो है अपन इनो घेर रो, तो हम घेर री लंबाई देख लां, उन हिसाब हूं आपां इने दो टुकड़ा कर दां। तो इन कपड़ा ने कर दियो आठ लड़ो डबल, क्यों बराबर में काटनो अपन घेर रो, जणो हो गयो 12.5, जण अपन 11.5 रहे, क्यों आधो इंच तो अपन जाए परो काप में। तो इने टुकड़ा ने आपां जोड़न घेर बनाई देवां फुट रो लंबो। तो ए कटगा, चोली रो नाप कट गयो, एन इनी काट देवां आपां बायां, एन इनी काट देवां आपां कॉलर। तो ओ हो गयो पजामो, ओ हो गयो टॉपर ऊपरली चोली, इनी काट देवां आपां बायां। बायां नी लगाना चाहो तो पट्टियां लगाना चाहो, पट्टियां लगाना चाहे तैयार कर सकां। और आ ऊपरली चोली रो लारलो भाग, एन ओ हो गयो निचलो टॉपर रो घेर। तो इन तरीका हूं अपन ड्रेस कटिंग करनी है। तो वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर करजो, चैनल सब्सक्राइब करजो। मिलां आपां अगला वीडियो मायने। वीडियो देखने वास्ते बहुत बहुत धन्यवाद।